খুব শীঘ্রই আগরতলা থেকে শুরু হতে চলেছে মেমু ট্রেন পরিষেবা। আগরতলা রেল স্টেশনে আজ এক সাংবাদিক সম্মেলনে এই ঘোষণা দিয়েছেন উত্তর পূর্ব সীমান্ত রেলওয়ের জেনারেল ম্যানেজার চেতন কুমার শ্রীবাস্তব। তিনি জানান, প্রথম পর্যায়ে আগরতলা থেকে করিমগঞ্জের মধ্যে বৈদ্যুতিক এই মেমু ট্রেন পরিষেবা চালু করা হবে। পরবর্তী সময়ে তা সাবরুম পর্যন্ত সম্প্রসারণ করা হবে। ইতিমধ্যে মেমু ট্রেনের ট্রায়াল রানও হয়ে গেছে বলে জানিয়েছেন স্টেশন কর্তৃপক্ষ। চেতন কুমার শ্রীবাস্তব বলেন, ভারতীয় রেলের আধুনিক প্রযুক্তি নির্ভর এই মেমু ট্রেন যাত্রীদের জন্য আরও আরামদায়ক হবে এবং প্রচলিত ট্রেনের তুলনায় যাত্রী বহন ক্ষমতাও বেশি বলে জানান তিনি আরও জানান, উত্তর পূর্ব সীমান্ত রেলওয়ের অধীনে আগরতলা করিমগঞ্জ রুটেই প্রথম চালু হচ্ছে মেমু ট্রেন। देख लेंगे हम लोग। अभी तो क्योंकि क्या है, देखिए यही करीमगंज जा करके यहाँ लौट के आना ना, मेमू सर्विस इस तरह से होती है, जहाँ मेंटेन होती है जाएगी लौट के आएगी। तो यहाँ से 7 बजे वो ट्रेन निकलती है, 2 बजे के आसपास वहाँ पहुँचेगी, 2:10 पे वहाँ से छूटेगी, 11 बजे आएगी। तो वो यदि वहाँ तक लंबे खींचेंगे उसको तो फिर प्रॉब्लम है। तो हमारे पास सब्सिक्वेंट, मैंने जैसे आपको बोला, सब्सिक्वेंटली ऑल्सो मेमू इज जस्ट ए बिगिनिंग। अभी जो भी पैसेंजर ट्रेन है विल बी रिप्लेस बाई मेमू। तो मेमू के जैसे जैसे रेक्स आएंगे वैसे वैसे वो सारी ट्रेनें रिप्लेस होंगी। वंदे भारत स्लीपर आएगी। फिर हमें एक्चुअली अभी गुवाहाटी से एक चालू किया गया है। गुवाहाटी में वंदे भारत के लिए मेंटेनेंस फैसिलिटी भी क्रिएट हो रही है। तो जैसे वहाँ क्रिएट होगी, टाइम लगेगा, 1 2 साल, 1.5 साल 1 साल तो लग जाएगा, तब हम बढ़ा पाएंगे। अभी हम एकदम से गुवाहाटी से बढ़ा रहे, तो देन 1 साल के बाद में वंदे भारत स्लीपर हम गुवाहाटी से अगरतला चला पाएंगे।